स्वस्मेदुदेविश्वदस्वाम विष्णयम् भवावाजस्य संगते ओम बृहस्पते अतिजधर्यो अरुहाद्युमद्विभातिकृतमुज्जनेषु यद्येदयच्छमसर्त प्रजा तदस्मासु द्रविडन्ते हि चित्रम् ओम शुक्रन्ते अन्यद्य रदन्ते अन्यद्विषुरूपे अनित्यौनिवासि विश्वाय भाजा अवसिस्तुनावो भद्राते पूषन्ते रातिरस्तु ओम राणी वासनारिण जपत्नी भावश्रवम् नह्यस्या अपरज्जनधरसहस्रदेवतिः इंद्रभर्त हेमाहिवाचाशारणीते कवजस्व जिज्ञा सहस्रपुट भूमि परम व्योम सहस्रपुट अश्विना पृथ्वना सत्या क्वेदमभ्रम निविशते पायोम संवत्सरामिथ क्वाह क्वेजं देवरात्रि क्वमासार्धवश्विता अर्धमासा मुहूर्ता विमेषास्तुभिः क्वेमापोनिविशन्ते यदि तो जान्ति सम्प्रति काला अप्सुनिविशन्ते आपस्सूर्ये समाहिताः अभ्राण्यपप्रपद्यन्ते विद्युत्सूर्ये समाहिता अनवरुणे इमे भूमि यञ्चासोचरोदसी विद्युत्तत्रान्तराभूतम् येनेमे विधृते उभे विष्णुना विधृते भूमि इदिवत्सस्कवेदनाम् इरावति धेनवति भूतम् सूर्यवसिनी मनुषे दशस्के जष्भ्राद्रोदसी विष्णवेते दाधर्थपृथिवीभितोऽव्यूखैः किन्तद्विष्टोर्बलबाहुः कादीप्ति किं पराजनम् एको धारदेवः रेजते रोदसी उभे पादाद्विष्टोर्बलबाहुः अक्षराद्दीप्तिरुच्यते त्रिपदाद्धारयद्देवः यद्विष्टोरेकमुत्तमम् अग्नयो वाजवश्चैव एतदस्य पराजनम् पृच्छामित्वापरम् मृत्युम् अपमम् मध्यमञ्चतुम् लोकञ्च पुण्यपापानाम् एतत् पृच्छामि सम्प्रति अमुमाहुः परम् मृत्युम् उपमानम् तु मध्यमम् अग्निरेवामुमा मृत्युः चन्द्रमाश्चतुरुच्यते पराभोगाः परम् मृत्युम् पापाः संयन्ति सर्वदा पापोगास्तेव संयन्ति यत्र पुण्यकृतो जनाः ततो मध्यम् वाजन्ति चुदवग्निम् च सम्प्रति पृच्छामि त्वा पापकृतः यत्र जात जतेजमः त्वन्नस्तद्ब्रह्मम् प्रब्रूहि यदुवेत्थास्तो गृहान् कश्यपादुतदा सूर्याः पापान् निर्घ्नन्ति सर्वदा रोदस्योरन्तर्देशेषु तत्रन्यस्कन्ते वासवैः ते शरीराः प्रपद्यन्ते यथा पुण्यस्य कर्मणः अपान्यपादके शासः तत्र ते योनिचाचनाः मृत्वा पुनर्मृत्युमा पद्यन्ते अद्यमानाः स्वकर्मभिः आशादिकाः क्रमजैव ततः पूयन्ते वासवैः अवैरम् मृत्युञ्च यदि य एवम् वेद सखल्वैवम् विद्ब्राह्मणः दीर्घश्रुद्धमो भवति कश्यपस्यादि सिद्धगमनः सिद्धागमनः तदस्येषा भवति आयस्मिन् सप्तवासवाः रोहन्ति पूर्व्यारुहः ऋषिदः दीर्घश्रुत्तमः इन्द्रस्य कर्म अतिथिरति कश्यपः पश्यको भवति यत्सर्वम् परिपश्यति समक्ष्म्यात् अथाग्नेरष्टपुरुषस्य तस्यैषा भवति अग्नेरे स्मृता राजे अस्मान् विश्वानदेव विनान् विद्वान् योऽध्यस्मृज्यो राणवेन भूयिष्ठान्तेन मुक्तिम् विधेमेति अग्निश्च जातवेदाश्च सोऽजादिरा प्रभुः वैश्वानरो नर्यापाश्च मन्दिराधाश्च सप्तमः विसर्पेवाष्टमोऽग्नीनाम् एतेष्टमुपसः क्षिता इति यसर्पेवाग्नेनश्चिद्वर्णविशेषः ईरार्तिश्च वेदकार्तिश्चेति अथवा जोरेकादशपुरुषश्चैकादशस्यैकस्य प्रभ्राजमानाब्जपदाताः याश्च वासुकवेद्युताः रजताः पुरुषाः श्यामाः कपिलादिलोहिताः ऊर्ध्वा अमदन्ताश्च वैद्युदैत्येकादश नैनम् वैद्युतो हिनस्ति एवम् वेद सोमाचव्यासः पाराचव्यः विद्युत्पथमेवाहम् मृत्युमयी ईच्छमिति नर्त्वकामकम् हन्ति एवम् वेद अथ गन्धर्वगणाः स्वानभ्राट् अङ्गारिर्बम्भारिः हस्तस्वहस्त विषारुर्विश्वावसु मूर्धन्वान् सूर्यवृचाः रुधिरित्येकादश गन्धर्वगणाः देवाश्च महादेवाः रश्मयश्च देवागिरः नयनङ्गरो हिरस्ति एवम् वेद गौरीक्षति एकपदे द्विपदे चतुष्पदी अष्टापदे नवपदे भोषी सहस्राक्षराप्रमे व्योमन्निति वाचोविशेषणम् अथ निगदव्याख्याताः तानुक्रमिष्यामः वराहवस्व तपसः विजृम्भः सौधोपयः श्वापजो गृहमेधाश्चेत्येते ये चेमेशि विद्विषः प्रत्यञ्जाः सप्तपृथिवीमभिवर्षन्ति वृष्टिभिरिति एतदेव विभक्तिविपरीताः सप्तभिर्वातैर्दीरिताः अमून् लोकान् विवर्षन्ति तेषामेषा भवति समानमेतदकम् उच्चैत्यवचाहभिः
بومين بجن يا جنبندي دبن جنبندي كتري تي كلاشام غوتكلام بسمه ديفا وباسد مهارج بس غوكتارم جمالك نمكور بدا جمالك نيراتيا يد شندا بيشدر تري راج سوام سيدتاسا برمنا ريديا بدا شمارف بريشوانشا تشينجوا رابرني مه غادن جنيا جا غادن جنيا بدي نيبي سفسترستنا سفستر مانوشة بيا فورتنج غاد به شلن شنو أستد بيبدي شنجدش بدي سوابا تسوابا إتني كذا بيا كذا أوم أبو مهلا تجدا تدور ده ده جمبي أهم بدي أمرتم برم ماني ما قالي مهلكش ما درس ده سروبا شندي برام بكادي مجين ما كربورا نيراد نندري جامي نيراد ناندرم بشبار غيم سمر بجامي ओम संपा सिंचा भैया जजा प्रजाबा जतन जा ओम शांति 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 ओम आप्या ज सदमेद देव स्मदस्वाम वृष्टयम् बाबा वाजस्य संगते ओम शबग्नि रक्तिभिस्कर छन्नस्त पद सूर्य संबातो बात परपा अपसृता यमाजसो कमकम सुरते वाय होता हवे يبقوا مهاج جوعك شت جدو توا هرن كرثا وجا بدير بديتا نجوا بسما جاتا نبديتا ببوبا إتكام أستي جو مستنى أست ملك غسيا مبتدي ولا جينا أوم ساسترا بدو يم بومي كرم جوا مساسترا بدو أشبينا بجونا ستيا بسمسة دكتا سبدي يا جا بوم بسبدر بجوما جلنتا أدرجتو بترو براسبدي ردرا سربا إدستري بوم شكرمبا منجد رتمبا منجد بشرو بيعاني دوري بستا بشواري ماجا وتسبدا كنتو بدرا با موشنا بهرات رستو باسا آتيو چترو جگتو ندارو دیابا بومی چرسس ممتقالو تاشفنا راسبا آشفا هم شبسبدي آگرم سور جاسا شکروها بچومش بجواد بيخي رين نکشن مبران اما ها تموها تکنو بلا آب من مدینه أمدارك شبرد بيربو دكافي تسرحك شبستر لها لتنجده ناسط جاب جمو هنقو دنگي سبقرس كثن بن نارترس كباري تربير تي ايش تنب بشرس لي سبتار مدن دمدم هرو بدار شام برا عاب ورشم برا الشعيبا سبتار اي پسو ببدو تيكو سدرب تم بدت بيبا اوسو مكرم قشيب انبيت تقرا وكري جانتم آجي سو جانت سو مدرب سوشو سنگر آمستم او تيو تيو تا ويستبع كتنيا اشهرن بدعشه انبيت بريتاسا ايه ميتا مستشفنا تيف بجوره هرى كربان تاتي تجاري تومات سابه راتري تجيبيا دموراتري تاخذتو دمبدي ايه هودا تجاري تومات سو تكتشتر تشتر راتري بصا في العادي انبوكني تامرنا تاخذتو دمبدي ايه هودا تجار يتم بتسو برترشة بيد بدرشة أغنير برتا بيد جدا آدت نسكا تاب شفتو نبردي إيهو دا تجار يتم بتسو وشما جني هارشة برترس يوشما بيد جدا سكني هارا تودا يبا برد بدي دي سيري كمرات لي كر بدي بتري نسم بسدي نسكا با يد لبنم يد راتلو رشبجا يتاقور كر بديا ولبنم تيري مرسكا ولبنم برتشتو فتجا جكوش فشتو فتجي يهيرم بي ايضا بدينتا بينتا جدي عدتي فنيس يا بسها هذا بغيتنا جيرزا وي بشري ولكن ستيم بدشيامي تنمى بدو تدبكار بدو ابدوان ابدوكار ام شانتي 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 ام ابيع جسمات دامش بدوسهم مشتيم بابا بدسهم كتير ام كيانس شترى ابدو تيسدابر السكا كياسرش تيابر عالم غوف قشتيلك كميه سنن باترم برا بدرنشا برغن سوى نموغستو ستيب جوجي كاتب بتميم نو يا انتريك شاجد بتيب جستا بيب جوانا ما هو مبيترا بنتفكر بعد ما سدي
विदेशाहां प्रत्वा अभिरक्षति व्रतम् महासमुद्रम् वरुणस्तिरोदधे धीरादिच्छेकृद्धरणेष्वारभम् पवित्रम् देवितम् ब्रह्मणस्पते प्रभुर्गात्राणितम् येषु विश्वतः अदत्ततरोऽन्यतदामोऽस्तुते श्रुता सहिद्वहन्तस्तत्समासदा ब्रह्मा देवानाम् असदस्सद्येतदक्षुः अषयस्तत्रात्रिश्चेद सर्वे त्रयो अगस्त्यश्च नक्षत्रैश्शङ्कृतोऽपसन् अथ दपितश्चावास्मस्या वृत्तिकामस्या अमीजरक्षा निहिता स उच्च नक्षत्रे क्वचिद्दिवेजुः अनध्यानि वरुणस्य प्रदानि जागच्छन्द्रमा नक्षत्रमेति तस्य विदुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् तत्स विदुर्वृणीमहे वयम् देवस्य भोजनम् श्रेष्ठमम् सर्वधातमम् तुरम् भगस्य धीमहि अभागोह तस्य दातृभिः अर्भान् दिवो अन्धसः नक्तन्तान्यभवन्तुषे शस्त्रासम्भविष्यामः नाम नामैव नाम मे नपुंसकम् भागस्त्रियस्मि स्थावरोऽस्मि सचिङ्गमः दिनेजक्षेष्ठा हे च मया भूतान्ययक्षता वशवो मम भूतानि मनोबन्ध्योऽस्म्यहम् विभुः स्त्रियस्वती आगुमे पुंस आहु पश्य दक्षण्वान्न विचयत दन्धा कविर्यः पुत्रः स इमाचिकेत यस्ता विजानात् स विदुः पिदासत् अन्धो मणिमवृन्दत् तमनङ्गनिरादयत् अग्रेव प्रत्यमुञ्चत् तमजित्वा असश्चत ऊर्ध्वमो नमवाख्याखम् ऋषञ्जो वेद सम्प्रति असजाजुनश्रद्दध्यात् मृत्युर्मामारयादितिः हसितगुमृदम् गीतम् वीणापणपरासितम् मृदम् जीवम् च यत्किञ्चित् अङ्गानि स्नेह विद्यतत् अदृश्यग्रस्तृष्यध्यायत् अस्माद्याता मे विधोचनन्नो पुत्रो निरुद्यावै देहः अचेतायश्च चेतनः सतम् मणिम विन्दत् सोऽनङ्गुलिरावयत् सोऽग्रीवः प्रत्यमुञ्चत् सोऽजिक्वो असश्चत नैतम् ऋषिम् विदित्वा नगरम् प्रविशेत् यदि प्रविशेत् विधोचरित्वा प्रविशेत् तत्सम्भवस्य व्रतम् आतमग्नेन सन्तिष्ठ एकाश्वमेकयोजनम् एकचक्रमेकधुरम् वादध्रादिगतिम् विभो नरिष्यति न व्यथते नास्याक्षो यातु सज्जति ृभिश्चे त्रिकंशदा च नियुद्भिर्वाय ओषधि वनस्पतयो मे लोमसुस्थितायम्बी अहमृते अमृतम् ब्रह्मणि श्रीचण्डीपराम्बिकादेवीं जय नमः कर्पूरनीरादिनं दर्शयामि नीरादिनानन्दनं शुद्धाजमनीयं समर्पयामि ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिश्शान्तिश्शान्तिः ॐ आप्यायस्वस्वेद्य विश्वतस्वमुष्टियम् भवाजस्य सङ्गते ॐ केतुम् करुणबन्धकेतवे पेशोमन्या अपेशसे सौषद्भिरजायथा सचित्रचित्रम् चितयम् तवस्ते चित्रक्षत्रचित्रतमम् योजाम् चन्द्रम् निजिम् पुरवीरम् रोहन्तम् चन्द्रचन्द्राभिर्कृणतेजुमस्व ब्रह्मा देवानाम् कृतवेकवेनामृषद्विप्राणाम् मैत्रोमृगाणाम् श्येनोमिन्द्राणागस्मधिर्वनानागम् सोमः पवित्रमत्ये दिने पन्न ॐ आतनुष्प प्रतनुष्प बुद्धमाधवसन्तम आदित्ये चन्द्रवर्णानाम् गर्भमाधेयकुमार इदस्तिग्नकुम् सूर्यगतम् चन्द्रमसेरसङ्कृति वाराजञ्जलयाग्रेग्निम् य एको रुद्र उच्यते असङ्ख्यादाः सहस्राणि स्मर्यते न च दृश्यते एवमेतन्निबोधत आमन्द्रैरिन्द्रहरिभिः या हि मयूररोमभिः मात्रा केचिन्नियमुनिन्नपाशिनः कथम् वे पताः मामन्द्रैरिन्द्रहरिभिः यामि मयूररोमभिः मामा केचिन्नियमुनिन्नपाशिनः अणुभिश्च महद्भिश्चैः कालैरहद्वमापन्नैः इन्द्राजाय सहस्रयुगो अग्निर्विभ्राष्टिवसनः वायुष्पेदसिकद्रुगा संवत्सरोऽभिशोभर्णैः नित्यास्ते अनुचनास्तव सुब्रह्मण्योगम् सुब्रह्मण्योगम् सुब्रह्मण्योम् इन्द्रागच्छ हरिवागच्छ मेधाग्धे मेषवृषणस्पस्किवेने गौरावस्कन्दन्यहल्याजी जाता कौशिकब्राह्मणगौतमब्रुवाण अरुणाश्वाध्यागताः वसवः पृथिवीक्षितः अष्टो दिग्वासोऽद्वयः अग्निश्च जातवेदाश्चेत्केते ताम्राश्वास्ताम्ररथाः ताम्रवर्णास्तथासिताः दण्डहस्ताः खादग्गतः इतोर्द्राः पराङ्गताः उक्तग्रस्थानम् प्रमाणम् च पुरहिता बृहस्पतिश्च सविता च विश्वरूपैर्ह्यागता रथेनोदकवर्त्मना अप्सुषा इति तत्त्वयोः उक्तो वेशो वा सागुंसि च
Kala Vajavana Mitafkurti Chiyat Vasatya Ityasviro Kondarikshe Shabtankaro Diti Vasushchoro Hidomi Magamsan Chakre Taski Shafabadi Vashreva Vidyuditi Brahmana Udaranamasi Brahmana Udaranamasi Brahmana Astaranamasi Brahmana Upastaranamasi Avahadev Jastrabev Jodevev Jodamanana Vidhapujandam Pajami Vaishnadevam ja mrityadeve
97 రోజుల పాటు కొనసాగేటువంటి సుదీర్ఘ కాలం పితృదోషాలు ప్రారంభదోషాలు ఇతర దుర్దోషాలతో అన్నీ కూడా నిపూణించే కార్యక్రమం. ఒక విధంగా చెప్పాలంటే ప్రపంచంలో ఇంత కాలంగా 97 రోజులు చేసేటువంటి కార్యక్రమం ప్రధాక ఎవరూ చేయలేదు కూడా. కానీ కష్టాల గురించి నష్టాల గురించి ఏదో ప్రకారంగా కార్యక్రమం రక్తి కట్టించుకుంటూ ముందుకు తీసుకువెళ్తున్నాం. ఈ 97ల భాగంలో ఈ రోజున 63వ రోజు కార్యక్రమం సోమవారి కార్యక్రమం ముగిసింది. ఆ వేద పండితుల యొక్క మహదాశ్వరచన కూడా అందించారు. ఇక తదుపరి కార్యక్రమం రేపటి రోజున కార్యక్రమం మనం అలా కలుసుకుందాం. అంతవరకు సెలవు. నమస్కారం.